मोर साथ कांग्रेस अउ बीजेपी के दोनों प्रत्याशी हावे, एक तरफ अलका बाघमार जी हे अउ एक तरफ प्रेमलता साहू जी हावे। दुर्ग शहर के महिला मन के लिए अइसे का योजना लाहू, का करहू जेकर ओखर मन के भला होही अगर आप जीतहू त? शॉपिंग मॉल बनाएंगे। हाँ, हाँ। और उनको रोजगार भी दिलाएंगे। रोजगार दिलाहूँ कहात महिला मन ला, शॉपिंग मॉल बनाहूँ कहात हे। ये जैसे कौशल विकास योजना के बात करत हे हमर बहिनी हा, हाँ। ते कौशल विकास योजना काकर देने, एला बताए पहले। 5 साल कांग्रेस काबिज रहिस हे शहर में, करे अच्छा सन विकास? मोला तो नहीं लगे विकास, काबर कि नाली में सब सफाई नहीं दिखे, पानी के कतका गंभीर समस्या रहिस। कोरोना के समय मन कहाँ रहिस? कोरोना काल में कैसे नहीं निकले हो तुमन ह? कोरोना काल में जब हमन नहीं निकलेन, जब भाजपा नहीं निकलिस हे, तब अतका बड़ सुविधा कहाँ ले मिलिस हे? तब फल बांटना, दवाई बांटना, कोरोना काल में भाजपा के कार्यकर्ता मन ह निकल निकल के दवाई देवय, वैक्सीन लगवाए बर लेगत रहिस हे। छत्तीसगढ़ में नगरीय निकाय चुनाव ला लेके चुनावी बिगुल बज चुके हे अउ पूरा चुनाव के रणभूमि ह सज चुके हावे। मोर साथ कांग्रेस अउ बीजेपी के दोनों प्रत्याशी हावे, एक तरफ अलका बाघमार जी हे अउ एक तरफ प्रेमलता साहू जी हावे। साहू समाज अउ कुर्मी समाज में जम के टक्कर हे दुर्ग जिला में। दोनों महापौर के प्रत्याशी हरे, दोनों में से जेन जीतही, वो ह दुर्ग शहर ला चलाही अउ दुर्ग शहर ला चलाए बर ईमानदारी से मन ह अपन काम ला करही, यही उम्मीद करत हों। हमर साथ प्रेमलता जी हावे, पहली प्रेमलता जी से शुरुआत करथन। जी, आप महापौर के प्रत्याशी हो, का कहना चाहत हो दुर्ग शहर के जनता ला, अउ कौन कौन से प्राथमिक काम ला दुहू आप चुनाव जीतहू त? सबसे पहले तो मैं दुर्ग जनता सादर प्रणाम करत हूँ। और जो दुर्ग के जनता है, ओला मैं जो भी मूलभूत सुविधा है, जैसे पानी, बिजली, रोड, नाली मुहैया कराना, ओला मैं जनता के बीच में जो प्रारूप है, ओला मैं करहूँ। अलका दीदी, ते का करबे पहले जीतबे तब, कौन कौन से काम ला पहली प्राथमिकता देबे? सबसे पहली तो मैं दुर्ग के संपूर्ण जनता, हमार जतका आदरणीय जनता है, सबला मैं सादर प्रणाम करथौं। सबके आशीर्वाद मोला मिले, सहयोग के अपेक्षा करथौं। ओकर बाद सबसे पहली मैं जेन नगर निगम से जुड़े मूलभूत सुविधा है, ओला पूरा करहूँ। प्लस दुर्ग के विकास बर जेन हमर दुर्ग शहर में अवैध कॉलोनी है, अच्छा। अवैध कॉलोनी ला वैध कराए के कोशिश करहूँ, ताकि ओकर आय से निगम के भी आय बढ़े अउ जो अवैध कॉलोनी है, ओला भी सुविधा मिले। आप भी अवैध कॉलोनी ला करहू लीगल? नहीं, जो मैं कौशल योजना के जो नवयुवक ला जो अपन तरीका से रोजगार मिल सके, जैसे दुकान है, ओमे रोजगार, अपन तो खुद रोजगार खोलिए, बाकी मन रोजगार दे सके, जो निगम ले आवक आय के शुरू होए, वो काम ला करूँ। अच्छा, दुर्ग शहर के महिला मन के लिए अइसे का योजना लाहू, का करहू जेकर ओखर मन के भला होही अगर आप जीतहू त? मैं भी एक महिला हूँ, और जैसे महिला मन ला, मैं जीत के आत हूँ तो महिला मन ला अपन पिंक सिटी है, जो आप मन मार्केट घूमत हो, वहाँ बहुत ही वो प्रॉब्लम होती है। शॉपिंग मॉल बनाएंगे और उनको रोजगार भी दिलाएंगे। रोजगार दिलाहूँ कहात महिला मन ला, शॉपिंग मॉल बनाहूँ कहात हे। ये जैसे कौशल विकास योजना के बात करत हे हमर बहिनी हा, ते कौशल विकास योजना काकर देने, एला बताए पहली। पता है काकर देन हे ना? जी, जब पता है कहात हे। हाँ ना। का नया होही ओमा? ओमा जब हम शहर के विकास करबो ना, तो ऑलरेडी युवा मन ला ओमा काम मिलही। जैसे हम खिलाड़ी के मैदान ये करबो, तो नेचुरली भाई कहीं चीज के तो विकास करबे, तो युवा मन ला तो रोजगार मिलही ना। 5 साल कांग्रेस काबिज रहिस हे शहर में, करे अच्छा सन विकास? मोला तो नहीं लगे विकास, काबर कि नाली में सब सफाई नहीं दिखे, पानी के कतका गंभीर समस्या रहिस। आप यदि दुर्ग के निवासी होहू, तो आप ला मालूम होही कि बरसात के दिन में, ठंडी के दिन में हमला चार चार पाँच पाँच दिन पानी बर रोना पड़त रहिस हे, लाइट भी आए दिन जात रहिस हे। तो जेन बेसिक प्रेमलता दीदी का कहात हे, आरोप कत्तेक सारा लगा दिस, जान गे ना, 5 साल तुंहर मन के सरकार रहिस हे, त अत्तेक सारा ये आरोप ला लगा दे हे दीदी हा, जनता चुनही फिर से आप ला? जरूर, जब 5 साल हमला मिले ही नहीं, हमला 3 साल मिलिस काम करे बर, 2 साल तो कोरोना में निकलिस। कोरोना के समय मन कहाँ रहिस? अच्छा। और हमन हा तो कोरोना में अपन पार्षद निधि ला बांटेन, पूरा पैकेज बनाएन। कोरोना काल में कैसे नहीं निकले हो तुमन ह? कोरोना काल में जब हमन नहीं निकलेन, जब भाजपा नहीं निकलिस हे, तब अतका बड़ सुविधा कहाँ ले मिलिस हे? अतका वैक्सीन लगे हे, अतका सुविधा मिलिस हे। हमर तो विधायक नहीं रहिस हे, लेकिन वैशाली नगर के ल देखू, चाहे शहर के ल देखू, तब फल बांटना, दवाई बांटना, कोरोना काल में भाजपा के कार्यकर्ता मन ह निकल निकल के दवाई देवय, वैक्सीन लगवाए बर लेगत रहिस हे। पूरा करे हे कोरोना काल में, आप आरोप नहीं लगा सको। अच्छा, आप अपन ड्रीम प्रोजेक्ट बताओ, अगर महापौर बनहू तो के ठन, दू ठन कोई ऐसे काम बताओ जेन नया रही शहर के लिए। सबसे पहले पार्किंग व्यवस्था, और अपन दुर्ग शहर ला धूल मुक्त करूँ, सुदिन बनाहूँ, सुंदर बनाहूँ। ये पार्किंग व्यवस्था ला अच्छा बनाहूँ, अच्छा करहूँ कहात हे और सुदृढ़ व्यवस्था रखहूँ कहात हे। आप का करहू, आपके कौन से ड्रीम प्रोजेक्ट होही जेला लॉन्च करहू आप? मैं पार्किंग व्यवस्था ला बोलेच रहे हूँ कि वो इंदिरा मार्केट में हमला करना हे। हाँ। दूसरा, हमला जेन अवैध कॉलोनी हे, ओला वैध करना हे, ताकि निगम के भी आय बढ़े और कॉलोनी सुविधा मिले। और तीसरा ये हे, जेन एमन बोलत हे भले, लेकिन जेन वाटर ट्रीटमेंट प्लांट हे, हाँ। ओला पूरा करना हे मोला। पानी के भयंकर समस्या हे, लेकिन तुम्हर दुर्ग शहर में, हाँ। ओखर कैसे निजात दिलाहू? ओकरे ही निजात दिलाबो। देख, जेन जल संसाधन बने हे, हाँ। वो काकर देन रहिस हे? भारतीय जनता पार्टी के सरकार के देन रहिस हे। हाँ। अउ ओमा नाम नहीं लिखाए रहिस हे, अउ जैसे कांग्रेस के सरकार आइस, ओमा नाम लिखा गे। तो देखा तो पोस्टर ला बदल दे कहात हे दीदी। आप बताहू, इंदिरा मार्केट जो अभी हृदय स्थल है, वहाँ ना टॉयलेट व्यवस्था नहीं है, कई महिला मन आथे, बहुत परेशान होथे। त आप मन के जब सरकार रहिस तो ऐसा ना जो गंभीर मुद्दा है, ओमन में आप मन प्रकाश नहीं डाले हो का? बिल्कुल डालबो, पिंक टॉयलेट बनाएंगे ना। अब पिंक टॉयलेट तो मैं महिला मन बर बनाए हूँ मैं, हाँ। काबर वो महिला मन ला बहुत ही दिक्कत होथे जब मार्केट में जाथे तो। हाँ। मुकाबला जम के है दोनों में, का लगथे? हाँ। आप कांग्रेस के तरफ जाही जनता के झुकाव कि बीजेपी की तरफ? केंद्र अउ सरकार तो ओकरे हरे। हाँ। वो पैसा में ओमन हा चुनाव लड़ी, हमन व्यक्तिगत और अपन विश्वास पे अपन कार्यकर्ता के बीच वोट मांगबो। सरकार तुंहर हे राज्य में, केंद्र में घलो के कहात हे, पूरा दमखम तुमन लगाहू, पैसा वैसा सब चीज, वो मन कुछ नहीं लगा। हमन पूरा लगाबो और पूरा काम होही, विकास होही, दुरुग शहर ह मॉडल शहर बनही। ट्रिपल इंजन के सरकार रही, हम मॉडल बनाबो दुरुग ला। अउ हमर छत्तीसगढ़िया, हम छत्तीसगढ़िया, हाँ। बहिनी, हाँ। हम गांव में पढ़े हन, हमर पांचवी के तक पढ़ाई तो हमर गांव तेलगा में, हाँ, हाँ। बेरला जिला जेन हे, हाँ, हाँ। उहाँ होए हे, ओकर बाद आठवीं भी उहाँ पढ़ेन, ओकर बाद रायपुर आन। जेन हम धरातल से जुड़े हन छत्तीसगढ़िया हन, हाँ। तो बिल्कुल छत्तीसगढ़ में अउ दुरुग के विकास पूरा करबो, दुरुग शहर ला मॉडल बनाबो। तो ये रहिस हे दोनों महापौर प्रत्याशी, दोनों के ड्रीम प्रोजेक्ट ला जान गे, दोनों के एक ही उद्देश्य है, शहर के विकास करना और शहर ला मॉडल बनाना। सीजी भास्कर न्यूज के लिए मैं हूँ गौरव तिवारी।